संगवारी हो, मोर डहर ले सब झन ला जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप मन कैसे हो, तेला कमेंट में बताओ। अउ मैं उम्मीद करत हूँ कि मस्त होई हो, स्वस्थ होई हो अउ तंदुरुस्त होई हो संगवारी हो। अउ मैं भगवान ले प्रार्थना करत हूँ कि मस्त रहो हमेशा अउ खुश रहो। तो संगवारी हो, हमर गाँव ला तो अभी पानी उनी गिरत नहीं है, एकदम जेठ बैसाख टाइप के हो गया है। देख सकत हो, एदे पूरा बादर बादर तो है फिलहाल, लेकिन पानी उनी गिरे के तो कोई चांस नहीं है। अउ खेत खार मन पूरा सूखा ठंगन होया है। अब धान घलक मरने वाला है, थोड़ा सा लाल लाल होत है, काबर कि पानी घल नहीं है संगवारी हो, तो कहाँ ले बाँचही? पानी उनी तो आत नहीं है। अउ काकर काकर डहर ला गिरत है संगवारी हो, अउ हमर डहर ला तो देख ही सकत हो। अउ मैं बताते चाहूँ अभी कि पानी नहीं गिरत है कह के। अउ एती तो बादर दिखतेच है हल्का फुल्का, एदे, एदे देख सकत हो। अब संगवारी हो, बादर के तो कोई गारंटी नहीं है, त हम पंप उम्प फिट करत हन धान उन बर, तेमा कि पानी उनी टेड़ी अउ बाँच जाए हमर धान। तेकर चलते अभी पाइप उइप में नेति लगाबो कहत हन, तो आज तो नहीं लगात हन, कल ले स्टार्ट करबो। अउ एक छीना तो बीच बीच ते लाल हो जिया है, मरने वाला है संगवारी हो, पूरा लाल लाल हो जिया है। तो पानी ला तो बड़ दिन हो गए देखे ना, वो नहीं आइस, तो अभी तो पानी के जुगाड़ करना पड़ही हमला। अउ एदे, एदे आसपास है एक ठने, अउ दे ओई करा। अउ एती अधिया जो हूँ नदी ती, क्योंकि इसने घूमेच बर आए हूँ संगवारी हो। मैं घर में रहे, बैठ रहे तो पूरा एकदम गर्मी गर्मी के मारे पसीना पसीना हो जाला है, तेकर चलते मैं एती आ जे हूँ। अउ अभी हवा उवा करत है ठने, तो अच्छा लागत है थोड़ा सा। तो संगवारी हो, मैं आज थोड़ा सा माइक में रिकॉर्ड करके देखत हूँ, वॉइस रिकॉर्ड। तो कौन कौन ला फरी सुनात है अउ अच्छा सुनात है, तेला बताओ संगवारी हो। अब मोला तो पता नहीं है किसे सुनात है तेला, अउ खरीद के राखल रहिस, बड़ दिन होत है, तो आज करके देखत हूँ। अब किसे आवाज़ आत है तेला कमेंट में बताओ संगवारी हो, अच्छा आत है कि गलत आत है तेला। थोड़ा सा एती खराब हो जाही कह के आज निकाल हूँ, बड़ दिन के ले लिए, वो गर्मी सीजन के ले ले। और का बोलना चाहिए कि देखो, अगर वीडियो पसंद आही तो लाइक और शेयर जरूर करियो संगवारी हो। तो आज के वीडियो बस इतना ही रहे संगवारी हो, बस आज तो ये एकरेच बर बने देखे ला संगवारी हो। अगर आवाज़ पसंद आइस होही तो लाइक शेयर सब्सक्राइब जल्दी जल्दी करियो संगवारी हो। तो चलो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, अभी के लिए टाटा अउ बाय बाय।